Oh no! Oh no! अतक बड़ मंडल घर हमन लड़की देखे ल जात हन, कइसे करथे पूरा बने रे बे। ए, सगा घर आ गे रे। अबे, बने लड़की मिलही रे। बने रे। चुचरा। फेर सबो तो बने हे सगा, फेर के झन बेटा हे तोर? दू झन सगा, एक झन देसी, एक झन बेलाती। सुने गा? मतलब, मैं नहीं समझा। एक झन चुचरू हरे, अउ एक झन अमेरिका में रथे, तेकर सेती केहेंव गा, ये देसी हे, अउ वो बेलाती हे। बने हे, बने हे। सुने गा सगा, ओ बेलाती वाला नहीं आंव कथे। काबर? ओ अमेरिका में खुश हे। जतका ओकर कर पुरखा मन के चीज बस हे, सब ही देसी खोज सगा। कतक कन खेत खार हे तुंहर? मोर खेत खार ला पूछे सगा? हाव सगा। मोर खेत खार पुरखा के बिजवारे। Oh no! तभो ले लगभग 100 एकड़ के आसपास। अउ सुने सगा, सब्बो खेत में बोर हे चकाचक, डबल फसल हे। चले, तुंहर बेटी जाही ना, त मोर घर में राज करही। ताय दे दादा, डोडी ठने टोन डाही दा। अरे फेर बोल देते हैं ना, तोला चुप रहे केहेंव ना, तोर मुंह कीरा चाबथे का रे, टुप ले बीच में बोल देथस। चुप है। सबो ऐब ला खोल देबे हमर। हैं? पूरा जाल बिछान तेकर पूरा पानी फेर देबे ते। दाई, एमन का चीज बर आए हे? ए बड़े बड़े मेछा रखे हे इसने। तुहिन तो देखे ला आए रे निपोरी, दूल्हा हा। दादा, दादा, ये साले डोकरा के मुंह से डर लागथे। चुप है, इसने नहीं बोले। फेर एक ठोक बात हे सगा, हमन तो अलवा झलवा हरन, गरीब गुजारा। फेर तुंहर खान पान कइसे हे? हमन तो कबीर पंथ हरन। अरे हमर खान पान ला झन पूछ सगा, सुने गा सगा, हमन हा Oh no! संसार के आदमी मन जेला नइ खाय, तेला खाथन सगा। टट्टी। चुप, चुप, चुप। बने बैठ रे, बने बैठ। चुप साले लड़का। Oh no! तोला चुप रहे केहेंव ना। अपन टाला टाला डोठियाथे, ओटर ठेठी हम हाटे हन। कतका सुंदर बहू मिलत हे, कतका सुंदर घराना मिलत हे। चुपचाप रह, हमर भंडा फूट जाही, यहू नहीं मिले बेटा। चुप। काय खाथो सगा? हमर घर तो भाजी ला कइसने होथे जाना नहीं सगा। दाल में दू टाइम घी डला। Oh no! निमगा साग सान हमर कांवरा नहीं उठे। अउ हफ्ता में दू दिन तो तेला ही बढ़ जाथे। सुने गा सगा, अइसन हमन खाथन। अउ Oh no! बासी कइसने सगा? हमर पूर्वज मन नहीं जाने बासी नहीं देखे, जिंदगी में हमन बासी नहीं खान। भात, साग, अचार, पापड़, दाल, चटनी, तीन टाइम हमर घर चुरथे। अइसन खान पान हे हमर सगा। दाई, एमन का कहिथे, तेलई बरई, ते बरा रांधबे गा। चुप रे निपोरी। हमर बेटी तुंहर घर राज करही। दादा, टूरी आंटी मारत हे। काला काला देखत हस? उही तोर दुल्हिन बनही रे, उही हे रे। उही तोर घरवाली बना। लड़का काय पढ़े हे सगा? हमर लइका सगा लाखों में एक हे, एमे ले ओमे करे। गोदी साइंस में पीएचडी करे। सुने गा सगा, कोनो एकर खामी निकाल दिही ना, त मैं मूंछ ला मुड़वा दूं। सुने गा सगा? बहुत बढ़िया हे सगा, सब बने बने हे। त कब घर देखे ला? आप मन काली आ जाव, हमन ला कोई चिंता फिकर नहीं, सब व्यवस्था हमर नौकर मन कर दिही। सुने गा सगा? ददा, ददा, हमन तो थोरे नौकर अन गा, त हमर घर तदे तन नौकर हे। हे भगवान, फेर बोल रहे रे। चुप का हो, रिश्ता तय होगे, चुप रे मोर लइका। साले पगला। दाई, वो मूछ वाले डोकरा हा ददा ला काबर बुलाथे? मारही का? तोर बर घर देखे ल जात हे, तोर शादी करबो। मैं दुल्हन बनहूँ माँ? हाँ बेटी, हाँ, दुल्हन बनबे। अरे, अतका सुंदर सगा मिलत हे, मूछ में हाथ दे दे। चुप हे, फेर बोल दे। सबो भंडा मत फोड़। बहुत सुंदर गाँव गौंटिया गोरसी के कहत लागे, ओकर घर तोर ससुरार बनत बे। ले त सगा, काली हमन आथन घर देखे बर, सब बने बने हे। ले सगा, हमरो तरफ सब बने बने हे। काली तुमन बेफिकर घर देखे ला आ जाव, फेर उहाँ बइठ के बात करबो अउ शादी बात ला तय करबो। काबर हमरो घर दुवार देख लू, खेत खार ला देख लू, कइसने तेला, ओकर बाद अपन बेटी ल दू भाई। अइसने मत हारो अपन बेटी ला, अइसने कइसे हार जाहू? ले त सगा, जय जोहार। काली तुंहर मन के इंतजार हमन करबो। चुचरू, चल, काली सगा मन घर देखे, चल, चल। ददा, ददा, इंते रबो दा, धन नी रान हमला इंते बने लागत हे। धन हे रे मोर भाग, कइसे धन के तोर दाई तोला बियाह हे रे। अभी ये कइसे रहि जबे? शादी हो जाही बेटा, त नीचे आके खुश रह बेटा। ए तोर दाई सबो झन नीचे आके रबो। नहीं। माल गुजारे रे, नीचे खाबो पड़े रबो। चल, फिर आपके लिए। चल, चल, चल बेटा, चल। नहीं दादा, हम इंते रबो दा, हम इहाँ नहीं रहन। चल रे, कइसे धन के तोला बियाह तोर दाई। चल, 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 चल। नहीं दादा, नहीं रहन। चल, चल, चल। चल। वो दे बहू बनी तन जाबो। चल, चल, चल। चल, चल, चल। ते त कहे रहे हस, मोर बिहाव होही, ओ मोर दूल्हा हे, वो तो चल दिस। चुप बेटी, शादी होही त है ना, वो देख लेबे। तो ले ना भाई, जल्दी कर फिर शादी। सगा, ये जतका बाड़ी देखत हे, जेमे सिंघाड़ा अउ वो पार के में चुनचुनिया भाजी बोआ हे, ये सब बाड़ी मोर हरे। तोरे से अतना पूरा? अतका सब मोर, ओती गन्ना बोआ हे, ओती पूरा आम के झाड़ हे, ओ पार जाम के झाड़ हे, ये सब मोर हे सगा, सब मोर हे। बहुत बड़े हे। सुने गा सगा, त हमन इसने थोड़े हन गा, गाँव गौंटिया दान गा। सुने गा सगा, ये जतका प्लाट देखत हस, चना अरार के अरार बोआ हे, ये सब प्लाट मोर हे। ये लगभग 25 एकड़ हे। पूरा चना खार हे। हाँ, पूरा चना खार हे, अतका मोर हे। एती देखो, वो रोड के तीर में, हाँ। जेमे रोटावेटर चलत हे। हाँ, हाँ, हाँ। वो सब मोर हे। बहुत बढ़िया हे सगा। जतेक एती प्लाट देखत हो सगा, ओ तुंहर आँखी जात ले, ओ पार ले, ये सब प्लाट मोर हे। एती देखो उत्ती खार मा, एती कोहर रोड जात ले कार चलत हे, ये वही खार मोर हे। देखा सगा हो? हाँ, हाँ, दिखत हे। एती देखो, एती मटासी हे पूरा, ये सब मोर एती रोड जात ले। ये रोड तक देखत हो ना? हाँ, हाँ। सब मोर। अब एती देखो, ओ घर दिखत हे, भाई रे। हाँ। दू ठन बिजली खंभा, हाँ। ओकर बाद आमा पेड़, दिखत हे, दिखत हे। ओकर बाद घर, दिखत हे। ओकर बाद, दिखत हे। ओकर बाद वो दिखत हे। वो छोटे से टेपरी, हाँ। वो 2 काठा के, उही बस मोर हे। हाँ? साहू जी, तोर बेटी राज करही, बड़े घर में आके बड़े रानी बने रही। बढ़िया हे, बढ़िया हे। डडा, डडा, अब्बड़ झूठ काबर बोलत हस, डांट डरही त। चुप, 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 तुम मुंह बंद कर, चुप, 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 चुप। त ले त सगा, हमन ला इही मेर ला विदा कर दे। ले सगा, ठीक हे, कोई बात नहीं। जय जोहार। जय जोहार। सुने गा? गौंटिया कहत लागे। अरे चुचरू, पाँव पर सगा के। पाँव पर। खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा। नहीं, ओकर मन के मत पर। कका, कका, मोला त लागथे एमन लबारी मारत। चुप बे। चल रे चुचरू, तोर बिहाव होही, चल। हमलो होही बिहाव, दादा, दा, हमलो होही बिहाव, हमलो होही बिहाव, दादा, दा, हमलो होही बिहाव, हमलो होही बिहाव, दादा, दा, हमलो दे, हमलो होही बिहाव दादा, हमलो होही बिहाव, हमलो होही, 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 चुप। सब तो बने बने हे राहुल। गाँव म पूछ लेथन ना, सियान मन लोग का घर परिवार कइसे हे, बने हे नहीं हे। राम राम भैया। जय राम भैया। भैया सुन तो गा। हाँ, बता न भैया। गुटरू मंडल घर ला जानथस का गा? घर देखे बर आ हन। हाँ, ओकर लड़का बर देखे बर आ हो का गा? हाँ। ये जतना प्लाट हे ते ओकरे का भैया? हमन ला बताइस हे मोर प्लाट हरे कहिके। अरे वो साले लबरा ल केहेस गा। फुटानी मरइया, घर में फूटी कौड़ी नहीं हे ओकर। बुद्धि जाथे तब चूल्हा जलथे ओकर घर। ये जतका प्लाट देखत हे ना, वो सब बाड़ा के प्लाट हे, वो फुटानी मारे बर अपन बतावत हे। ओकर कर 2 काठा के परिया भर हावे। धत तेरी साले, लबरा नंबर 1। मोर बेटी बाच गे दादा, चलो घर चलो।